जय जोहार संगवारी हो, मैं हूं खिलेश्वर साहू और आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल। जम्मो देखे दर्शक मन ला हमर यूट्यूब चैनल मोर धरोहर में स्वागत है। हमर चैनल के माध्यम से एक नया पहल करे जात हन, जेमे हमर लोकल क्षेत्र में रहने वाला जो कलाकार है, विशेष प्रतिभा के धनी व्यक्ति, चाहे वो शिक्षा के क्षेत्र में हो, खेलकूद के क्षेत्र में हो, वाद संवाद के क्षेत्र में हो, चाहे गायन के क्षेत्र में हो, चाहे वाद्य यंत्र संचालन के क्षेत्र में हो, अइसन कलाकार मन ला ढूंढ ढूंढ के, खोज खोज के हमर चैनल के माध्यम से ओमन ला एक सोशल मंच प्रदान करे के कोशिश हमर चैनल के माध्यम से करे जात हन, जेमे आप मन के सहभागिता बहुत देखे ले मिलत हे। अभी तक तीन चार ऐसे कलाकार हे, चाहे शिक्षा के क्षेत्र में, चाहे वाद्य यंत्र के क्षेत्र में, बहुत ज़्यादा आप मन के सपोर्ट मिले बर, देखे बर मिलत हे हमन ला। और ऐसे कई कलाकार हे जेमन हमन मन पास फोन आथे और एक कलाकार के हमन ला नंबर दे देव, हमन ला ओकर जरूरत हे, ऐसे फोन हमर मन के पास आवत हे। अतना जल्दी अतना रिस्पॉन्स आही, हमन सोचे नहीं रहेन। तो एक छोटे से काम करत हन हमन हमर चैनल के माध्यम से कि हमर क्षेत्र ला ऊपर उठा के जेमे आथे हमर कलाकार, चाहे शिक्षा के क्षेत्र में हो, चाहे वाद्य यंत्र के क्षेत्र में हो, ओमन ला ऊपर उठाना है। एक सोशल मीडिया मंच प्रदान करत हन, जेकर माध्यम से ओकर मन के जो अभी घर बैठ गए हे, ओमन ला काम मिल सके। तो यही हमर चैनल के उद्देश्य है, छोटे-छोटे लोगन मन ला समाज के प्रति और जो हमर क्षेत्र है, गांव में एक विशेष प्रतिभा के व्यक्ति, जो मन ला सम्मान हमन दे सकथन, जितना हो सके उतना कोशिश हमर चैनल के माध्यम से करत हन। आप मन के भी रुझान बहुत ज़्यादा अच्छा मिलिस हमन ला। तीन चार ऐसे व्यक्ति है जेमन के वीडियो ला आप अपलोड करे हन अभी चैनल में। आने वाले समय में बहुत सारे व्यक्ति है जो कि एकर मन के वीडियो हमर चैनल के माध्यम से अपलोड होही। आप मन के बहुत ज़्यादा मया दुलार, प्यार मोहब्बत सब चीज़ मिलिस हमर चैनल में और मिलते आत है। जहाँ तक बात है गांव क्षेत्र में जो कार्यक्रम होने वाला, जैसे कि रामायण, राम सत्ता या फिर अन्य सामाजिक सांस्कृतिक जो कार्यक्रम है, 15 अगस्त, 26 जनवरी, स्कूली कार्यक्रम है, हर साल होथे, देखथन और भुला जाथन। तो हमर चैनल के यही उद्देश्य है कि धरोहर, एक धरोहर के रूप में, चाहे मेला मड़ई होय, मेला मड़ई होत हे, हर साल होत हे, लेकिन ओला देखथन और भुला जाथन। तो एक धरोहर के रूप में ओमन ला हमेशा हमेशा के लिए संजो के रखे के कोशिश हमर चैनल के माध्यम से करे जात हे। चाहे आपके गांव में छोटे से छोटे कार्यक्रम क्यों ना हो, चाहे वो सामाजिक कार्यक्रम हो, चाहे पर्सनल व्यक्तिगत, जैसे हमन इंटरव्यू के माध्यम से आप मन के सामने पेश करत हन, तो अइसन लोगन मन ला, अइसन कार्यक्रम मन ला एक संजोना है यूट्यूब के चैनल के माध्यम से, वो काम करत हे हमर चैनल ह। तो आप मन के भी बहुत ज़्यादा सपोर्ट की जरूरत है। आपके आस पड़ोस, आपके गांव, आपके क्षेत्र, आपके जान पहचान में ऐसे कोई व्यक्ति होही तो ओकर मन के हमन ला बात करवाहू या फिर सहयोग एक कन आप मन के, सिर्फ मदद और सपोर्ट के जरूरत है हमन ला। तो जितना ज़्यादा आप मन की मदद और सपोर्ट रही, उतना ज़्यादा हमर चैनल आगे बढ़ही। साथ ही साथ हमर लोक क्षेत्र है, ये क्षेत्र ला ऊपर उठाए के कोशिश हमन हमर चैनल के माध्यम से थोड़ा से करे जाथन। तो थोड़ा से सहभागी आप मन के बहुत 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 ज़्यादा जरूरी है, जो कि सपोर्ट आपके आसपास, आपके गांव क्षेत्र में अइसन लोग होही, जेमन ला हमन ला बताओ, हमन ओकर पास जाबो और ओकर इंटरव्यू लेबो, ओकर कला ला सबके सामने लाए के कोशिश करबो, किस स्थिति से वो यहाँ तक आके खड़े हो है और का हुनर है ओमे, ताकि दुनिया देख सके ओकर कलाकारी ला, ओकर क्षेत्र ला, ओकर कार्य ला, और एक प्रोत्साहित मिलथे, एकर से क्षेत्र भी आगे उठे के कोशिश करथे और आगे उठथे। तो अइसन बहुत सारा, ढेर सारा कलाकार हमर आसपास है, हमर पड़ोसी में है, हमर गांव में है, हमर संपर्क में है, तो ओकर मन के जानकारी हमन ला दुहू। हमर चैनल में हमर नंबर हाबे, हमर डिस्क्रिप्शन में नंबर हाबे, और चैनल में इसी प्रकार सपोर्ट आप मन बनाए रहू, ताकि जल्दी से जल्दी और ज़्यादा से ज़्यादा क्षेत्र ला हमन कवर कर पान। तो साथ ही साथ गांव क्षेत्र में होने वाले अन्य सामाजिक कार्य होय, वो मन में भी हमन ला न्योता दुहू, ताकि हमन आन ओकर शूटिंग कर सकन, हमेशा हमेशा के लिए ओला धरोहर के रूप में रख सकन। तो इसे बहुत सारे लोग मन ला हमन ला इंटरव्यू लेना है और आप मन के बहुत बहुत ज़्यादा जरूरत है सपोर्ट के। तो हमन ला बताए के कोशिश करहू, ताकि हमन ओकर पास जा सकन और बातचीत कर सकन और चैनल में ओला ला सकन। सोशल मीडिया के मंच है, आज सोशल मीडिया के माध्यम से छोटे से छोटे कलाकार बहुत बड़े बन जात हे, जो कि वायरल हो जाथे कई ठो वीडियो ह। ऐसे ही हमर क्षेत्र में बहुत सारे कलाकार है, ओकर मन के प्रति हमर सद्भावना है और आगे लाने के ओकर मन के जो कला है, ओमन ला हमन मौका देहू आप मन हा, यही उम्मीद के साथ। और साथ ही साथ हमर चैनल में सपोर्ट बहुत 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 बनाए रखो। अभी तक तो आप मन के सपोर्ट बहुत ज़्यादा मिले है और आगे भी इसी प्रकार मया दुलार हमन ला बनाए रहो। बहुत बहुत धन्यवाद। तो हमर संपर्क नंबर नीचे दे गए है, ओमे फोन करके हमन ला जरूर बताओ, ऐसे कोई कलाकार आपके क्षेत्र में होही तो। तो धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।